अस्सलाम वालेकुम नाज़रीन, हाणे ख़बर शामिल कंदासीं। मोरो सिंध मां सिंधी अल्ताफ़ सूमरो जी रिपोर्ट मुताबिक़ मोरो में जीए सिंध महज़ पारां सिंध दरिया मां 6 कैनाल कढण ख़िलाफ़ क़ौमी शाहरा ते जीए सिंध महज़ जे चेयरमैन रियाज़ चांडियो जी अॻुवाणी में एहतजाजी मुज़ाहिरो करे धारणो हयो वियो। पंजाब ॾांहुं ईंदड़ वेंदड़ गाॾियूं मुकमल बंदि कयूं ऐं मेलनि ताईं गाॾियूं बीहजी वयूं। केनालनि ख़िलाफ़ सख़्त नारेबाज़ी कई वई। हिन धरणे में मुख़्तलिफ़ क़ौम परस्त तंज़ीमुनि जे अॻुवाणनि, कारकुननि, शहरनि, सहाफ़ी, सियासी, समाजी, इल्मी, अदबी तंज़ीम समेत हर मुख़्तलिफ़ फ़िक्र सां तालुक़ रखंदड़ माण्हुनि वॾे तादाद में शिरकत कई, जिन में डॉक्टर नियाज़ कालाणी, नवाज़ शाह भाॾई, पुनल सारियो, आशिक़ हुसैन ज़हूर, अबरार मोराई, शाह लतीफ़, इम्तियाज़ खोसो ऐं ॿियनि शिरकत कई। उन मौक़े ते अॻुवाणनि ख़िताब कंदे चयो त सिंध सिंधी क़ौम जी आहे। सिंध जी हर शइ ते सिंधी क़ौम जो हक़ आहे। सिंधु दरिया जे हज़ारे सालनि जी हिकु तारीख़ आहे जेको सिंधी क़ौम जे लाइ मक़सदु आहे। सिंधु दरिया असांजी थन मिसिल आहे। सिंधु दरिया सिंध जो जियापो आहे जंहिं ते पंजाब जो कब्ज़ो थियणु न ॾींदासीं। ही सिंधु दरिया ते धाड़ो आहे। असां उन्हनि धाड़ेलनि खे सबक़ सेखारींदासीं। मुल्क ठहण खां वठी पंजाब सिंध ते क़ाबिज़ आहे। सिंध जा सभु वसीला वबायूं वेठी आहे। हाणे सिंधु दरिया ते कैनाल जी सूरत में पंहिंजे कब्ज़े में आणणु चाहे थो, उहो थियणु न ॾींदासीं। सिंधी क़ौम सिंधु दरिया जी हिफ़ाज़त कंदी ऐं पंजाब साम्राज्य सां हाणे मज़ाहमत कंदी। जिन सिंध ऐं सिंधु दरिया जो सौदो कयो आहे, जिन खे सिंध जी अवाम कॾहिं बि बख़्श न कंदी, उन्हनि खे कॾहिं बि तारीख़ बख़्श न कंदी। मोहतरम भा डॉक्टर नियाज़ कालाणी, मोहतरम भा सरदार आशिक़ ज़फ़र कोरेजो, नवाज़ अली शाह भाॾाई, जीएस महाज जी क़यादत, मोरे जा साफ़ियो, अस्सलाम वालेकुम। जीए सिंधु देश, जीए साईं जीएम सैयद। अॼु 4 अप्रैल हा भुट्टे साहब जो अदालती क़त्ल आहे। तारीख़ शाहिद आहे त भुट्टे जे अदालती क़त्ल ऐं खून खाईंदड़नि जो नालो पीपल आहिनि। उन खून सां इंसाफ़ न कयो ऐं तव्हां त सूर्य पुट सिंध जा, जेको अॼु पंजाब जे भाड़े, पंजाब जे ज़ुल्म ऐं पंजाब जे बर्दियत ख़िलाफ़ ग्रीन पंजाब